जोहार संगवारी हो, मोना बेटा, राधे राधे संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो सबसे पहले बड़े मन ला प्रणाम हे। अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। जीभ ला नहीं खाओ। तो बहुत सारा प्यार हे संगवारी हो। तो संगवारी हो, हमर बाबू के पहला बारिश। बारिश। गर्मी दिन के। गर्मी दिन के बारिश हरे, अब पहला बारिश हरे हमर बाबू के। तो देखो, ये देखो, गिरत हे, पूरा गीला हो गए हे मन ह। हाँ। और मौसम एकदम सुहाना हो गए, धरधर धरधर, मतलब 2-3 दिन हो गए भी, बढ़िया बदली चावत बादल हा गड़गड़ गड़गड़ करत हे। और का बोल, गर्मी के दिन में सोना म सुहागा हो गए भैया, है ना? लाइट ह गोल हो गए तो बेटा लेकिन बहुत पोपट हो गए संगवारी हो, आज जो लाइट ह गोल हो गया। हमर बाबू ह बिना लाइट में नहीं रहा है और हवा चलत हे, तेमा हमन ला रखे लगत हे। देखो ये, तब यहू ह ना एडजस्ट करे बर तैयार है। कैसे बेटा? हाँ बोल दे, हाँ। हाँ, हाँ बोल दे। नहीं देखा। बोल ना। हाँ, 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 बोल। देखा संगवारी, बोलिस ते नहीं बोलिस ते? बोलिस ना? ये देख लो, अंधेला में पापा मम्मी बैठे हैं दुकान में। कैसे पापा? तब बोल, तराजू चलत हे ओदे। बैटरी वाले हरे। कैसे? आप मन ला बारिश देखात हूँ। देख लो, कैसे बारिश होवत हे, बिन मौसम बरसात। कैसे? क्या तो कैसा लग रहा है तेरे को, गर्मी के दिन में बारिश हो रहा है तो? कैसा लग रहा है? हाँ। बहुत अच्छा लग रहा है। कैसा लगेगा? लेकिन लाइट गोल होके पोपट कर दिया। कैसे? हाँ? अरे, जिम जाता है? नहीं जाता मैं। फुल बॉडी शॉडी बना रहे, बाप रे बाप, क्या बात है। चल अच्छा भैया। तीन अंडा लेके भैया कल खाए है ना जी? नहीं, नहीं, जाया कर भाई, जाया कर। अच्छा, ठंडा ठंडा लगत ना एकदम कुल कुल। ठंडा ठंडा लगत बेटा, ठंडा हवा चलत हे। अब एकर लिए स्वेटर निकाले लगी, एकर स्वेटर ला पूरा हमन ना निकालो तो मन हा। मोर बाबू ल मैं ओढ़ावत हूँ अभी। हाँ, तो देखो कैसे ओढ़ा दे हे। ओ बिट्टू, मेरा बिट्टू राजा। चलो निकालबो। चल। हाँ ना, मोला भी कंझट लगथे एकदम। नहीं, ये कैसे हुई है? हाँ, ऐसने छोही। तो उठा लगेगी। चला ना जी, एला उठाबे तभे तो। हाँ जी। उठा दो गुलशन का मेरे सर। देखो संगवारी हो, पूरा दहेज के सामान भी यहीं रखा है और ये हमर बाबू के पोटली मन भी एमा रखा है, पूरा सामान मन ला हमन डाल दे रहे हन। और ये दहेज के हमर ये हरे। नहीं, खैर, जो भी है, प्यार छुपे है मम्मी पापा के। कैसे? हाँ। सास ससुर हमर, सास ससुर मम्मी पापा के बराबर में है। कैसे का? होगा। होगा। चलो, एमा खोल लेथन संगवारी हो। लाल के स्वेटर ला निकाले बोलत हे। अच्छा, तो वही में हाँ। चेक कर ले, सुन ना, टोपा निकाल ना, टोपा जी। कान में हवा जाही ओकर। तो का? तो देखो संगवारी हो, एक पूरा सब चीज हेबे। अरे, तो टोपी छोटे हुई। ये देखो, ये लाल वाला स्वेटर है। और ग्लव्स भी लगाई का बाबू? तेन ये बहुत अच्छा कपड़ा ते कने ला निकाला था, ऐसा स्वेटर बहुत सारा है, वहाँ भरा है। और एकर होवत हे हालत टाइट पकड़े पकड़े। तो अब्बड़ गरू है देखा। ओ, ये वाले ओकर निकाल, मिकी माउस वाले ला। कहाँ है मिकी माउस? ये, ये, ये। ये, ये देखो, ये हरे बाबू के कान में लगा के। का बोले? पिरावत हे एकदम से, आओ ना। का पिरावत? कमर हा। अरे तेला पकड़ा से तो ओतिस का लेना देना, हाथ पिराना चाहिए ना। पूरे मन ये बॉडी में देहन बाहर ला। हाँ, ते हाँ कालम बन गेस का? मैं कालम हर ए बी में। लेना जी। फाइनली शाम हो चुके हे। वाह, दे मोर एक ठो कान के पेच हे, इति गिरे रहिसे, पता नहीं। देखबे जी। बाबू झपड़ दिसे। संगवारी हो, शाम के अभी बजत हे 7:30। अब मम्मी आए हे बाबू के मालिश करे के लिए। कैसे मम्मी? हाँ, टाइम हो गया बाबू के। और देखो, मोर बाबू ल कैसे रोवात ओकर पापा तेला। कैसे सोनू, पापा रुलाते हैं ना तेरे को? और नारद मुनि बन गया बाबू ह। ए नारद मुनि, नारद मुनि, ले जैसे कह ना जी, तोर ऊपर खड़े कह ना। ए ना। हो, कहा दे? मेरा बाबू, आजा। ऐसे खड़े नहीं करते जी, मस्त एक बार मस्त किलकारी मारतीस। मजा आ गया रे, मजा आ गया रे, बोलत बेटा पापा। कहाँ रखिस ता? अच्छा, लाल तेल तोर बर लाहस ना? हैं? लाल तेल में? मम्मी, तो बेटा तोको डाबर लाल तेल में मालिश करे लगही, तइसे कहाथे। संगवारी हो, मोर अभी फिर तबीयत खराब लगत, त मैं ह सोने वाला हूँ। हाँ। और कल सीधा डायरेक्ट मिलहूँ आप मन से। हाँ। तब तक के लिए गुड नाइट। और आगे के वीडियो ला यही संभालही। बाबू गुड्डू ह देख ऊपर में नहीं सोना करके हाथ लमा हे देख। ए, चल, सो। बाबू ल दे ना जी, बाबू ल दे ना। पादे मत रे, पादे मत। बाबू ल दे ना जी, बाबू मस्त पोटारथे ओला। हग करथे, हाँ, दे ना। बेटा, बाबू। चुमन नींद में आ गया। पकड़। ओ, अरे हो, अभी मोला देना है डाबर लाल तेल बाबू के मालिश के लिए। हिमालय वाला तेल लाए रहेन हमन हा, बट वो प्रोडक्ट हमन ला उतना ज़्यादा जमिस नहीं है, ओकर वजह से ये वाले तेल ज़्यादा बेटर लगिस हे। सबसे पुराना, सबसे अच्छा ना बेटा। अरे हो, देखो, रात के बजत हे, 2:30 बजत हे, अउ एला देखो, ये का करत हे? अरे मेरे बाप, सोएगा कब तू? कल सुबह कर लेना बेटा, इससे बात कर लेना सुबह, सुबह कर लेना बेटा। एकरे से बात कर संगवारी हो, ये है। अरे देखेगा मम्मी भी उठ, हम दोनों के उठ गए हैं। ए उठिस तो हम दोनों के उठ गए हैं। सुबह कर लेना बेटा भैया से बात, सुबह कर लेना बोला तो। सुबह करना बाबू। देखो ना एकर, ऐसने पलट जाथे तुरंत, अउ ऐसने बैठे रहिथे। देखो, एती भी कांड कर दे यार, तो अरे तोर काम बढ़ गे। तोर काम तो बढ़ गे। कैसे बेटा, तू क्या कर रहे रे? वो पापा का, हाँ, मजा आत का तो बतावत हे। वो देखो, गोठियात हो गए। हाँ, हाँ, भैया से बात कर। वाह बेटा, जम्हा भी, लेकिन जम्हाई आए तो आए, लेकिन भैया से बात ना छूटे, है ना? हाँ, वही करा तो। तो भी ना बेटा, हाँ, तू खुद नहीं सोता, हम लोग को भी सोने नहीं देता। कैसे लगत हे? एक तो 12 बजे सुते बर, 2 घंटा बाद उठे बर। ये वाला जिंदगी कैसे लगत तोला? कैसा लग रहा है बेटा ये नया जिंदगी? आप कथे। हैं? आप कथे। कैसा लग रहा है बेटा नया जिंदगी? मजा आ रहा है पापा। तो बेटा व्यस्त हस भैया से बात करे में, कैसे? अउ कैमरा में बहुत ज्यादा शौक हे, देखत हस कैसे मुड़ी ल ए डाहन टांग के ए डाहन देखावत हस। हाँ। संगवारी मन ला। हाँ, कथे। हैं? मैं संगवारी मन ला पूछ तो मैं कैसे दिखत हूँ ऐसे करके। बेटा, तू रात को 2:30 बजे भी एकदम क्यूट लग रहा है, पता है तेरे को? इतना क्यूट दिख रहा है कि फिदा हो जाएंगे सब कोई। वो देख। बात कर ले भैया, तू बात कर ले। देखो संगवारी हो कैसे बात करते हैं। बेबी होए के बाद कुछ यही प्रकार से लाइफ चलथे। लाइफ चलथे। अउ देख लो भाई, लाइफ देखावत हों मैं यहाँ। मोर तो जीना हराम नहीं होए हे संगवारी हो, हमर बेबी के लिए जितना कुछ कर सकथन। असने बेबी ह फोकट में असने बड़े नहीं होए संगवारी हो, बहुत दुख तकलीफ झेल के लइका ला बड़े करथे पेरेंट्स मन ह। भले लइका मन बड़े होए के बाद में कुछ भी बोले, लेकिन देखत हो ऐसे जैसे हमन हन ना, वैसे हर एक पेरेंट्स मन करथे, हम ही मन करत, नया बात नो हरे है, ठीक है? हर एक पेरेंट्स मन करथे, हमर मम्मी पापा भी बताथे, तो मतलब भी ऐसे ही करके मैं बड़े करे हूँ करके। बेटा, हर एक पेरेंट्स करते हैं, तू भी पेरेंट्स बनेगा जिस दिन ना, उस दिन तू भी ऐसे ही करेगा। कितना क्यूट दिखत हे यार। बुलबुल तो एकदम वाह बेटा वाह, बुलबुल तो देखो मेरे बेटू का। तो रात को पोपट भी हो चुके रहिस हे, लाइट गोल हो गइस अचानक। 2:30 बजे। और 2:30 बजे रात को लाइट गोल हो गई रहिस हे। 2:30 बजे। और मच्छर इतना ज्यादा आ गइस मोर रूम में, तब मतलब लगिस कि बच्चा ला बहुत ज्यादा मच्छर काट दिस करके। एकरे कारण मैं दुकान से गे हूँ एक ठो अगरबत्ती, पूजा अगरबत्ती, ये मच्छर अगरबत्ती। मच्छर मन के पूजा करे के अगरबत्ती निकाल के ला हूँ। एक बाद जला हूँ दो जगह, देखो एक जगह यहाँ जलत हे और एक जगह वहाँ जलत हे। तो चीची तो कर ले, उसके बाद गोठिया ना। तो दोनों जगह में मच्छर करते जला हूँ। कभी जलाए नहीं रहा संगवारी हो, लेकिन बच्चा के नाम से ना आज जो जला हूँ, अभी सही नहीं सही नहीं पता, करके छोटे बच्चा के समय में अगरबत्ती आज तक नहीं जला हूँ, लेकिन आज जो जला हूँ करके मच्छर चाब देतिस। त का करबे संगवारी हो, करे लगथे नया नया उपाय। बदबू देथे कि नहीं जला। और खैर, ये हा आज जो बस परेशान करिस हे 2:30 बजे रात को, ऐसे हम, और काबर परेशान करिस हे, काबर के एला हमन हा लाइट गोल होइस त फिर हमन हा थोड़ा से एती तेती हटाए हन, तेकरे कारण। ऐसन अपन से ओहा 4 बजे उठथे, कैसे? 3 बजे। 3:30 बजे उठथे हा, लेकिन आज जल्दी उठ गए 1 घंटा पहले। 3 बजे, 3:30 को उठ जाथे। अब मोरो नींद ह पूरा उड़ चुके हे। मोरो उड़ गए। और तेरा तो उड़ ही गया बेटा, वो दिख ही रहे मेरे को। हाँ, तो हवा वाला है। चल भाई, जो करने वाला कर जल्दी। चल ना, सो गे फिर से। साफ कोन करही ओला? हैं? साफ कोन करही? जा ना जी। जा ना, जा ना, जा, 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 जा। नहीं, जा, ना। जा, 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 जा। प्लीज, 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 जा ना। नींद लागत जी। नींद लागत तो कैसे? मोला भी नींद लागत हे भैया। सोनू पापा को बोल, ओदे हाव बोलत हे, ओदे हाव बोलिस हे। अच्छा, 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 उठ, जल्दी उठ। संगवारी हो, देखो, रात के कारण ही मैं ह ये बेबी वाइप्स लेके रखे रहिथंव। तो संगवारी हो, एकर आगे के वीडियो नहीं दिखात हूँ, फालतू आप मन ला बेकार लग सकथे, तेकरे कारण। कैसे? तो चलो फिर एकर साफ सफाई कर लेथन फटाक से, एकर बाद दिखाबो। दोनों हाथ में, एक हाथ में पकड़े हंव दोनों हाथ ला, तब होवत हे जाके ए ढंग साफ। ऐसे नहीं दिखा सकों, नहीं दिखात हूँ मैं, हाँ। लेकिन आज जो चीज ना करना चाह, मतलब जो चीज सोचे नहीं रहबे ना, वही चीज कर देथे लइका मन ह, कैसे करबे? और देखो नया मुंह ल कैसे बांधे हे, मुंह ल कैसे। जरा मन तहीं ताकत लगात हस बेटा, तहीं साफ करत हस। तो संगवारी हो, बाबू ला पूरा साफ वाफ करे के बाद नींद तभी बहुत ज्यादा संगवारी हो। तो चलो अब सो जाथन, अब सीधा सुबह मिलबो आप मन से। कैसे? बता तो जगना। अभी पता नहीं ना, ओकर हिसाब से चले पड़थे, हमर हिसाब से का चलथे। बाय बाय, अभी सुबह मिलबो फिलहाल। संगवारी हो, ये वाले वीडियो ला बस अतने देर तक रखत हों। वीडियो आप मन ला पसंद आगे होही तो वीडियो लाइक करना है, शेयर करना है, सब्सक्राइब करना है, है ना? तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।